सब बाहर सहार के थी कर देवे। देखो तो हो ये जहाँ जो चीज सामान रहता ना वो चीज ऐसी के रख देता ऐसा कहिए से बुचुआ के कहत रहनी के जीजा के आ दे दी खा लगा ऐसा दिया जरा तब ठीक है ना रहेगा। मुझे बुझाता कि परान छपटिया जाता तुए कबले आदमी जो ही घर भर के केनी खाई हम त खाई। आहो बड़ जेठ खइबे ना करे ना छोटे खा लियन खाना तार पेट में दलिदर समय रहुए कहा ना देखो रे पीड़ा जैसा कैसे ताकत तरी दहेज लेके आइल बनी ठीक बा दहेज लेके आइल तो हमनी के रहे ना देबू धरती पर काहे जकर जब तब खाओ कोई को रखले बनी है ना रखले बनी बाप माई का से खा के भेजले बड़ा कि गया ना तो बड़ खा मत खा जब हम खाई तब घंटा में करतौ जा हो कहो कने बनावे के बेरी काता ना आदमी चिल्लात न है कन्या तनी आवा पुड़िया बेल द तब कहां रहलू घरी अच्छा हे गड्डी बाबू गिनले बड़न खाना बनावे खातिर ये गड्डिया हो का जानी गड्डिया दिले ले ओकर पूछा जा बड़ा चिल्ले पूछा जा जाके बुढ़ाउले बतियावा हमनी प्रशासन देखई हो हां देखाई मत घर में राजना देखाई कहां जे जहबनी के जा मन का कहां जालो तू देखो जैसे हमनी के खटिया उलट के ले हम जानता नहीं गड्डी लेके आइल तो आदमी का जिए ना देबू एगो बात कहतनी जब घरी हम आई रही 7 दिन खाना ना बनैले रही लाजन घोटाइल ला रहे भूखे रहत रही के जाने कैसे दूसर कोई का चाहता हूं का चाहता हूं कि भूखे रही हम मम्मी के बेटी ना हनी अमीर घर के लड़की कबो ना लाजाली सन में गरीब घर के लाजाली सन अमीर घर के रहू त टाइल्स मरमल वाला घर में गई रह तू काहे कथि किस्मत खराब रहे के हसन घर में हम आ गईनी हमर किस्मत जरूर रहे कह तो के हाथ ना गड्डी लेके तो ओता गड्डी के तार गहना चढ़ल बा हमनी के नहीं हमनी के हार चढ़ल बा चूड़ी चढ़ल बा हमनी के हां हमनी के सब चढ़ल बाटे हमनी के तो एगो मंगलसूत्र टूटही के टिटनी चढ़ल है एगो मंटिका एगो नथिया चढ़ गइल हो गइल 3 थान सोना 2 थान चांदी 5 तना लेम जा ओतने देम जा हां बेसी ले ले माना अभी बाबू फिर फोन कर मंगलसूत्र अभी आप देखावा ओइसा ने बा हां 1.5 लाख के मंगलसूत्र चढ़ल लेब ना ओतना औकात बा ओतना औकात बा हमार ठीक ना अपन औकातवा नहीं अपने भी रख ठीक ना दूसरे के औकात मत देखो चाहे निहारा मत बोला दे बाबू के अभी बाबू का कर बाबू का हमर खाजी हन का बाग हमन हैं ऐसे करबू ना ते चार तो अलगा बिलगा रह अपना ही करा धर खा पिया जा ना आदमी तरह से अघाइल नहीं खाने आके बुझा जाके बना के मन पुआ नहीं खुद तो हमनी के जुड़वावत नहीं खू जब खाई तब डरामा जब खा तब डरामा हमरा से फर्क नहीं के पड़े वाला करब या खाइम जकर जवन करे के बा करो हमरा से मतलब नहीं खे करो जा डुगी डरामा बताओ घर के सारा जिम्मेवारी हमारे ऊपर बाटे अगर कोनो काम हम ना करी तो हो कहीं वाला नहीं थे आ जवन हमार बियाह हो गइल कि हम औरी फंस गनी बियाह हो करके इतना दिमाग में टेंशन रहता ना तो मन तो करता कबो कबो हम बबुआ जी का बबुआ जी रवा का कहल चाहतनी एक में रहन की अलगा बिलगा रहम जो चीज कहे के बाटे तो बस साफ कही ठीक नु नेटवर्क घर मत घर में करी जा। अरे भाभी हम ही कहले बानी जवन हमारा किस्मत में लिखा गइल ना कि हमार तो दम जिंदगी झंड हो गई। बतावा हो करनी धरनी हल ही नहीं खे बनावे के बेरा ओकर रोगे ढुकल रहता घरे में खाली रहतिया अब खाए के बेरा में थरिया उठा के जाके खाए काढ़ के खाए लगतिया हमेशा लगतिया कि एकदम कहतिया कि हमारा बाप गड्डी देले बा तो गड्डी हमनी की नहीं खान देली ठीक ना हम ना जानी ना कि हमारा किस्मत में ऐसन मेहरानू मिली। अब देख ल कि दिन भर फोन से बतियावत रहतिया ओकरा टेंशने नहीं खे कि मरद घरे खाई कि ना खाई ओकरा मतलबे नहीं खे अपने उखाती अपने बतियावतिया वो अब तो हम ओकर ले पगला गइल बानी ना तो रउआ अब जानी रउआ का करम का ना करम हैं कबो कबो खीस बरता कि मन तो करता कि मार के वही घरे में लथार दही भले रहियन चाहे ना रहियन। अब रउआ ना जानब रउआ आपस में बात बाटे मर्द मेहरानू के बीच में के बोली हैं ना ओकर मन बढ़ लेकिन देखी ऐसे करी तो एक में आदमी ना रह पाइहन काहे कि भाई हमनियो के तो लोग लइका बाड़न एगो मेहरानू हमेशा कहत चलतिया कि बाबू हमर दहेज तिलक देले बाड़न तो हमनी का उड़हर कैल बनी जा भगनी पड़ौनी हनी जा। देखी भाभी जाय दही अब रउआ तो देखी समझदार बनी देखते बनी एक एगो मेहरानू आवत ऐसन तो सोचत ऐसा का हम अपन गोतिनिया से प्रेम बना के रही कि हमार कुछ दिन में भाव जा
लेकिन ई घर में कुछ विकास ना करे दही, ई विनाश करे पर लाग गइल बिया। उन्हें रउआ जानब और बाबूजी जानब, बुढ़ा के का जरूरत रहुए इतना रुपये लेवे खातिर? आए गरीबे बाप का के लेके सही- आइले कि ना आती? बाप सही रहतन त आज हम हेजा बैठल रहती। बाप रे बाप, दहेज लेके आइल बे कौन बुझा त कपार पे एकदम चढ़ के टांगडो करी ना तो अब उनकरा के बिना हम मरले अब छोड़म नहीं। अगर ऐसे कुल करियन घर में तो उनके मार के खदेल देब, रहबू चाहे ना। कहाँ बालू हो, निकला है ने घर में ले, घर में घुसला से ना काम चली। अरे सुनाता का हो आवा है ने बहरी आवा। आता ना सान में काहे बोलावत तनी? हैं? बैठ सामने आवाज बोला नीचे तनी करके हम बोलाई ना त मारम थाप से के मुहे लाल जाई अभी। तो कहां तनी बतियेबू त एके फाइट में मारा भेजे उलट जेबू। जे बैठा ना त चल बैठे जा। बुझाता कि खरीद ले वाली हमारा के दे लेखा बतिया। जान तारा कि ना हमरा बाप के चिन्ह हाँ। तारा कि ना? हैं? तोरा के मोह लूर गाँव के धन पंचायती सिखावत हमार तनी। बाप करस आ हमारा कोई बोल दी ऊंचा आवाज में का सिखावतनी? बोली का सिखावतनी? हमारा कहे के मतलब है कि घर में बड़ भौजाई वाली जाए हां अब वहन जानी से मिल के ना रहबी, संगे संगे ना करबी हां तो ऐसा ही चली घर रे। जहिया ले भौजाई- जाई तहिया ले को आराम करे वाली अकेले काट के खा ले तली। ई कहा ना कि भौजैया हमर मर रखनी बैसन ऐसे हमरा मुंह दया लगता। देखा, ई का तू कहत तनी तनी आई जबनिया संभाल लेन तो हमारा मारे में देरी ना लगी। तू कैसे मार देबो? कैसे मार देबो? होय तू का चाहता रा कि तारा पर ना रही त बोला अभी हमरा के राखे खातिर 50 लोग लाइन में लागल बटुए। बोला हम चल तू जाते। का चाहत तली हमारी इज्जत रहे देबी कि ना घर तू में? का चाहता रा? बोला ना तारा से बताओ सुंदर हमार- सुंदर लड़का लाइन में बवन सा। अच्छा पहले ठीक बा, उ तो देखत तनी तोर लूरे ढंग। बड़ भौजाई वाली जब महतारी सामान आज 10 बरिस ले हमारा के ढो के लिए ली जाए, कई गो कपड़ा लाता फीचा खाना खियाव पियाव। आज बताओ हमरे से उ नफरत करे तली जा। त तू हम तोरा का चलते करी? ना होता रे। हम आइल बानी त उ मजा नइखे मिलत जवन मजा पहिले मिलत रहे। कैसे मिले मेहरा रुआ गइल त? कनी अरे इज्जत के तनी ख्याल करे, अछरंग मत लगा। तू करे है त ना तरह के छोड़ के भगनी नु तार नाक ना कटनी टोला में नु त हम एक बात के बेटे तू करे है तरे। जतना ड्रामा करे के बा तू कल। तो के हम समझावो तनी कि घर में हमारा रहे के बा हां त मिल बेहर के रहे के बा, संगे संगे ना रहम ना रहम। बोला का करबा? बोला बोटी बोटी कटवा दे। तू जानतो नहीं हमरा के चिन्ह अब तो बुझा नहीं गइल खा। कि तू हमारी इज्जत के हाँ। धजिया उड़ावे वाला बाली, हैं? इज्जत के तू हमारा नाश करे वाला बाली। अब बुझा गइल घर हम में तारी ना इज्जत बने नस करतानी। आ ओकनी के बड़ी इज्जतदार बैसन सीता बैसन भौजैया। बाबूजी बैसन बाबूजी का हो बबुआ के माई? सुननी रहुआ बाहर जातनी तो बाहर जातनी तो हुंगा के लेके जाई हमरी संगे देखे तुम्हार मालकिन हड़ू मालकिन हड़ू हमार सीता के तरह के दिखिए ना, हमरा चुप तो रही। समझाइबू, मालकिन हड़ू हो। चुप रही, बीच में मत बोली। मालकिन हड़ू जा मरद पे आइल बोलू ना मरद जोरे ना जा हम ना रह मरद पे, हम दूसरा पे रह। हम यही घर में बोलाई। यही घर में बोले हाँ बुहा तारी बात हाँ इतना हिम्मत बटे। हां हाँ हो। कर बाप के बोलाई जी बोलाई कर बाप के हम अब ना रखबे करा के भाभी, अब रखम नहीं करा के हम पगला चाहत गइल। रही, हम तो चाहत रही। बाप के बोलावल जाता के इहे बतिया जन कहलू ना उहे बतिया कही हम निकल हेने रे, निकल हेने, कहां घुसतल हेने यार? छोड़ी आ हे निकल आओ तोर अरे चल जाए जे कह दे तनी घर में। ई तुरंत थाना पर चल जे दादा हे बाबा जी रोड पर गिरता ली थाना पर चल जाई अब ये साला मर बोला दे, अभी साला मर बोलाई। तू जान जे छ? मैं जे पसार तब घर में जहां जबान लड़ल तो आज नीना का हो कर घरों में कैसन हाला सुनाई देता। अरे भैया मारत रहन का कि झगड़ा भइल बा? ओए दादा हौ मारी आई मरी हन बबुआ जी, उहे मार दी तो तारा लागत हटे। का भइल बाटे? ना हो कन्या ज्यादा छोड़ा हटावा वैसा ना के कॉमन लंगटिन के फेरे में बहुते हाला पड़ी। सुनाई देत रहो। ज्यादा यही सब सुन के कान मटिया के आराम से हमा के घंटा आवे थी पलकी पाता आवतनी समझ ली हो। बहुत झगड़ा होत रहल तबे न कहतनी रोगा से लागत भैया मारत रहे उनका के। भैया ना मार दे उहे मार देवेले यो समझ ली हो। यही चलते हम सुननी न तबे हम आ गइल कोन गिटिया के चोरी ना तन देख के आई अबे हम ना जइबो छोड़ा हम तय के जाइबो लंगटिनिया के फेरे में रही आ तनके नीमन और तनके बोली विचार रहे त तनका मोह द लागे ला काहे त काहे देवरा मारता काहे नहीं काहे लम्बे मार का बात पर बाटे। फाड़ दिन तो अरे फारे त ओसे हमारा काम मतलब बाटे। जब ना जाइम तो हम ना जाइम। तेईस से कन्या सुतरी ने पटा ले तो ठीक ना हो जाएगा तनका साग सब्जी निकल जाला। पानी जाला। हाँ अभी से धीरे धीरे सब चल जाला। अभी नालवा आइल बाटे टाइम टम से ना आवेला पनिया त नालवा आइल बता सुनी के पटा ले त नहीं तनका जाय दी बैगन बोम तो हमरो के दे।
ये दौका फोरत ना होदम नन्हे नन्हे बाटे आ का दिन केकर नजर लागल बा ये कनिया हेते हेते जैसी होता बस गिर जाता मुंह के जब फर जाई तब देम, अभी थोड़े नहीं हम मान। आ ना ठीक है बाटे तारा का त इतना मार साग सब्जी होखेला हो तू तो पहुंचैबे ना करेलू हमनी घर से कहत अड़ू कि तनका दे हम तो हम अरे नाचे कहेला पैप खोले तड़े रे अरे नाते बड़ी बदमाश बड़ा सन। नमस्कार प्रणाम बड़ी के सिंह विज्ञापन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो है, वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई के लिए वीडियो बाय बाय।